राम सा। आज मैं आपने राम और लक्ष्मण री कथा कहूँ। बहुत ही बढ़िया राम लक्ष्मण री कथा है। तो राम लक्ष्मण काई करे के वनवास में जावे। वनवास में जावे तो काई करे के एक छोटो गांव रेवे, छोटो गांव रेवे जको उण गांव रे मायने कोई एक बूढ़ी आत्मा रेवे, भगवान री भगत। अब राम लक्ष्मण रे हाथ रे मायने काई करे के एक लोटो भरियोड़ो दूध अने एक लप रे मायने चावल, के कोई मारे भोजन रे वास्ते खीर बनाई दो। वा गली में गली में हगले फिरगा तो कोई सब अबे कोई ओजो करे, कोई कीकरी करे, कोई ध्यान ही नी देवे, क्योंकि संत महात्मा हता जको कियो आया रे कोई। वा बूढ़ी आत्मा हती, जण वा कियो के मैं भगवान री भगत, अने पांच बेटा वीने, पांच ही बवां। जण कियो मैं भगवान री भगत, लो के संत महात्मा मने दो, मैं बनाई दूं। जण काई करियो, बे तो दे, अने कियो के आप खीर बनाओ जिते मां भ्रमण करां, मां मारे बाहर जावां। वा ढूको जको काई करियो के कढ़ाई मेल दी और वे चावल नेक दिया अन खीर बनाई दी। खीर बनाई दी। जण कियो के हमें वे संत महात्मा तो बेटा ने कियो, ए बेटा, सात बेटा, सात ही बो, ए बेटा वे संत कठे गया? मैं वांने भोजन तैयार कर दियो, खीर बनाई दी, पुड़ियो बनाई दी, अन वे संत कठे, वांने भोजन जिमावां। अबे वां संतां ने होदे, तो वे तो संत कठे दिखे ही कोनी, लभे ही कोनी। जणा अबे कियो के हमें काई करां बेटा, के वा जिते पांच ही बेटा बैठा, के माँ अब काई करां के खीर रो, अने हमें भोजन ही तो बनाई दे, अब काई करां? के जिते तो काई करियो के वे फिरता फिरता राम लक्ष्मण दोनों आयगा। दोनों आया, जण आया जको आय परा ने कियो के मां सा मां आयगा। झट थाली लगाई, बाजोट ढाळियो, थाली लगाई, थाली लगाई, अने भोजन ग्रहण करियो। भोजन ग्रहण करियो, तो भोजन ग्रहण कर, अने बीर रिया, तो बीर रिया जको कहूँ कलश रे मायने मूंदड़ो नेक दियो। मूंदड़ो नेक दियो कलश में, अने भगवान गेवरा। जण वा बूढ़ी आत्मा कियो के संत महात्मा रो है जको ओ मूंदड़ो पड़गो। जको वे तो संत महात्मा खासा आगा गया परा, अने मैं तो देना आऊं। के माँ के बेटा कियो आगे जाऊं दे माँ, वे कठे नी गया ना, मैं वो मूंदड़ो काई के नहीं के बेटा लोग के चोरी करी। ओ मूंदड़ो मैं नी राखूं, सोना रो मूंदड़ो। वा तो माँ तो हाथ में ले लियो मूंदड़ो, अने भगवान रे लारे दौड़ी जावे। दौड़ी जावे तो जाइने खासा दूर आगे जावे, कियो रुको, रुको, रुको के। अने वे बूढ़ी माँ है जको दौड़िया आवे, कियो माँ काई रियो, के आपरो मूंदड़ो पड़गो उठे कलश में। कियो माँ के मैं तो भेंट दियो, के नहीं के मैं भेंट किने नी लेऊं, मैं तो भोजन ग्रहण करूं, भेंट किने नी लेऊं, मैं तो भेंट देऊं बाकी लेऊं कोनी। के नहीं माँ के आप ही कितना तकलीफ री पाया आयो, कितो दुख देख्यो, आप भोजन बनायो। के नहीं के मैं तो साधु संतां रे वास्ते ही हूँ, बाकी मैं लेऊं कोनी। के नहीं के, के नहीं माँ के की तो लो। माँ विचार करे के मैं काई लेऊं, मारे कने अन्न धन लाभ लक्ष्मी मारे कने है नहीं, मैं काई लेऊं। मारा हात बेटा, मारा बुआ, पोता, पोती, मारे तो राम राजी, आपरी कृपा हैंगे। के नी माँ के की तो लो, जण की तो लो तो काई लो। के बा के मने तो एड़ी करो के थे संत महात्मा हो, जो मने तो एक छोटी सी कढ़ाई दे दो, अने एक चिमच दे दो। जको मने एड़ो देवो के मैं नाम ले, थारो नाम ले, अने मैं छाड़ू तो 36 भोजन बन जावे, एड़ो मने दो। वा मांगनो कियो तो मैं काई मांगू, काई मांगू करती करती वा मांगी, कढ़ाई मांगी, कढ़ाई मांगी, भगवान भ्रमण करियो, अने अंतर ध्यान रे, अने वीने कढ़ाई दीदी। कियो के 36 भोजन भगवान रो भ्रमण कर, अने पल मीच, अने चूल्हा मां चाढ़ जो बन जाई। 36 भोजन बन जाई, आप सब भोजन बना सको वो चिमच। अबे वा घरे लेने आई। घरे लाई, अने कियो माँ के थे मूंदड़ो देने आयगा, ओ कोई लाया भळे? के बेटा के मने कहे के की मांगो, के मैं कोई मांगू? मारे कन तो राम राजी। अन धन अपार तो भगवान ने दियो है टाट। अन मैं कोई मांगू? जो मने के मांग के, मैं तो नी मांग्यो भाई। अन मने माडोनी आ भच मांगणो कियो जे मैं तो आ कढ़ाई मांगी। के मैं इने कढ़ाई ने काई बणावो? के इने कढ़ाई ने मांग करी तो भगवान, वे तो कोई संत कियो के इने आप चूल्हा माथे चाढ़जो, अने अंतर ध्यान रे भगवान रो नाम ले, अने आप बणावणी चाहो जो बण जाए, 36 भोजन बणी। जणे वे काई करे, भगवान रो नाम लियो, भगवान रो अंतर ध्यान रे, हिनान पाड़ा कर और दिया बत्ती सब कर कराए, अने वा तो भगवान रो नाम ले, चौका पोता लगाए चूल्हा रे, अने उण कढ़ाई ने भगवान रो नाम ले चाढ़ी, चाढ़ी के हे भगवान, सब 36 भोजन बण जाणा चाहिए। 36 भोजन बण गया, 36 भोजन बण गया। जठे वे भगवान भोजन करने गया ने पाछा गया, तो उठे काई करियो के हीरा पन्ना रेगा। अमे काई करियो के आने कोई राजा है, जको हाचा धाका पड़े, जको कियो के देखो के आ सात बेटा री माँ है, जको कठू लाई इतो धन, इतो बेटा इने कमावे कोई। वा आड़ोसी पाड़ोसी जाए ने कियो राजा साहब ने, कियो के देखो के इने एक जो एड़ी कढ़ाई लाई, जो उणमें हैंग भोजन बणे। अबे जाए पर इने वा राजा साहब ने लोभ दियो, पाड़ोसी जाए ने कियो, जण कियो जाए ने जण वे राजा साहब आया। बाहर आओ के, तू कठू लाई, आड़ बाड़े, फाड़ बाड़े कठू लाई? कियो के मैं जो कठू ही नी लाई। मने काई एक संत महात्मा आया, जणे एक लोटा रे मांयने दूध हेतो, अने एक लप भरिया वेनार कन चावल हेता। मने कहे के कोई मारे भोजन बणाओ। जण मैं वाने भोजन बणायो। हैं? मैं भोजन बणायो वाने, अने भोजन बणायो जिते वे तो कठे गया परा। तो पछे माथे चारों पांचों बेटा कियो के हम काई करां? बात पांचों बेटा, हात ही बेटा लेणा लेण बैठा, तो वे तो फिरता फिरता कठू आयगा। कठू आया तो वाने भोजन ग्रहण करायो, तो भोजन ग्रहण करायो तो मूंदड़ो नेकन गया परा मांय कलश में। कलश में मूंदड़ो नेकन गया तो मैं तो लारे गई, लारे गई नाटी नाटी, मारे किना चीजे। जाई ने कियो के ए ओ भगवान संत महात्मा थारो मूंदड़ो। मूंदड़ो कियो थने भेंट दियो? कियो मैं भेंट नी लूं। कियो जण मांग मांग सो टूटा, काई मांगे? के मैं तो की नी मांगू, मारे तो राम राजी, मैं काई मांगू थां कन? मैं तो पुण्य देऊं, बाकी लेऊं कोनी। वा जण कियो कि कीं न कीं तो मांगणो ही पड़ी। जण मैं कासी देर अंतर ध्यान देन होच करन विचार करियो, तो मने तो एक कढ़ाई नजर आई ने एक चिमची नजर आई। जण मैं कियो मने तो दो चीज दे दो। जण दो चीज देवो तो मांयने भोजन ही बणना चाहिए। जण कियो भोजन बण जाए। जण भगवान रा मने तो, वे तो कोई भगवान हेता। वे देन गया। अन वे जठू मारा अठू भोजन ग्रहण कर, अन वे फिरिया, जठे मारे तो हीरा पन्ना रेगा। क्यों के तो भगवान हेता। जो भगवान हेता ने भगवान अबे कठे है, के वे तो इण गेले गया ने लोप रेगा। तो के मने खुद ने नी दीख्या। वा यूं करने वे राजा कियो के इन्होंने तो भगवान टूटा। कियो आड़ोसी पड़ोसी ने कियो के थे इतरा है जको धर्म महात्मा बणो। साधु है, संत है, भिक्षा लेवण आवे तो राजी मनूं भिक्षा घालो और भूखा ने भोजन करावो, अन प्यासा ने पाणी पावो, धर्म करो। जको धर्म करी, जिणी जीत है, जिकने धर्म नी करी, जिकनी कोई जीत कोनी। जको धर्म करो। जण पछे विने पाड़ोसी ने कियो, वो राजा, अन वा घरे आए, अन विने पगो पड़ी डोकरी। पगो पड़, अन कियो, ए बूढ़ी माँ, मारी गलती रेगी। तू तो बहुत ही कोई देवी रो रूप है, जको भगवान जी एड़ा थे दर्शन करिया। के कियो कि मैं तो एक दिन आ कथा करूं और कथा करूं अने भगवान री भरमण करूं, तो मारे तो घर में देव रमे। बा आ बात की, जण विने बूढ़ी माँ रे बा पग पड़ी, अने भगवान विने अन्न धन रा भंडार भरिया, जेड़ा सगरी बढ़जो, अन विने पाड़ोसी रे घर में हैंग निटगो। जेड़ा विने रूठिया, जेड़ा किने नी रूठणो, और विने बूढ़ी माँ ने अन्न धन रा भंडार भरिया, अन वा दीदा, जेड़ा सगने दीजो ने एड़ी बेन। जय सांवरिया सेठ री। ओ मारो वीडियो आपने आगे हूँ आगे शेयर करजो और लाइक करजो और घंटी वाळो बटन जरूर दबाइजो। जय भगवान।